अलहमदुलिल्लाह बहन भैया अलहमदुलिल्लाह सुबह ਦੇ ਆਏ ਸੀ ਆਣ ਕੇ ਤੇ ਅਸੀਂ ਇਹ ਵਾਲਾ ਫਰੰਟ ਮੁਕੰਮਲ ਮਾਸ਼ਾਅੱਲਾ ਫਾਈਨਲ ਕਰਤਾ ਵਾ फ्रंट भी निकालता हुआ नाल धारा भी मुकम्मल लगाती हैं यानी कि फ्रंट में अल्हम्दुलिल्लाह जोड़ वगैरह नहीं पहन देता। हाँ जी इंशाल्लाह जी। हाँ जी ठीक है। ऊपर एक वो ग्रुप लगाया वा टीर वाली जगह पे ताकि अगर उपरों इनकी छत का साह बंद होया है इनकी छत पर पक्की की हुई ना अगर तेड़ आएगी तो ਉਹਦੇ ਗਰੂ ਦੇ ਵਿੱਚ रहेगी तेड़ बाहर नहीं आएगी ठीक है। सर तो खिंचता वक्त पहली गल तो तेड़ आएगी नहीं ग्रू खिंचन का मकसद ये है नाले एक बार्डर है। एक दिन सारा कमरे लगा लो बेशक बेशक कमरे सारे दो दिन साइड लगे भरे एक कमरा कटिया हुआ ठीक है। एक दिन सारा लगा कमरे ਤੇ ਇਹਦਾ ਮਸਲਾ ਵੱਧ ਗਿਆ ਪਹਿਲਾਂ ਠੀਕ ਹੈ। ਇਰਫਾਨ ਵੀ ਇਹਦੀ ਦਵਾ ਇਹ ਮਕਾਨ ਦੀ ਨਾ ਬੈਕ ਦੂਜੀ ਸਾਈਡ ਟਿਪ ਕਰ ਦਿਓ ਠੀਕ ਹੈ। ਹਾਂ ਠੀਕ ਹੈ ਨਿਸ਼ਚਿਤ ਟਿਪ ਕਰ ਕੇ ਇਹ ਜਾਨਵਰ ਰੱਖੇ ਘਰ 'ਚ ਕੁਕੜੀਆਂ ਉਹਨਾਂ ਵਾਸਤੇ ਹੈ ਪਾਣੀ ਭਰਿਆ ਹੈ ਪੀਣ ਵਾਸਤੇ। ਅਲਹਮਦੁਲਿल्लाह ਸਾਰਾ ਦਿਨ ਮਿਹਨਤ ਕਰਨ ਤੋਂ ਬਾਅਦ वापस जा रहे हैं अपने घर में। देखिए नहर च सड़ दी का